जय जगन्नाथ। जय जय श्री राधे। समस्त को पुणी थे स्वागत। आशा करी महाप्रभु दयारू आपण मैंने समस्ते निज घर परिवार सहित सुस्थ थे आनंद रे चंदन यात्रा एंजॉय करुवे देखुवे जय जगन्नाथ टीवी माध्यम हो बा पुरी को जाइए हो बा आमर भुवनेश्वर इस्कन मंदिर को आसिक हो जमती भी हो आपने समस्ते ये बैशाखर चंदन यात्रा को एंजॉय करंतु बोली निश्चित रूपे चाहिए कारण ये चंदन यात्रा दृश्यटा ही मन को आत्मा को बहुत बड़ गोटे शीतलता प्रदान करते जमती कि कहूली भगवान ना हूँ शीतलांग। तो भगवान जिते अवतार मध्यम आसिकी अवतरित होकर निजे लोकलीला कर नरलीला करती से आमरी बद्धजीव मान करुणा करने आमको शिखेवाई संसार जीवन में केमती चलवा हुए केमती संसार तापरू निवृत्त पाई हम सेटा भगवान शिखाती। तो आम मैंने चंदन सेवा मध्यम भगवान को अंग को जिते शीतलता पहुँचाई उद्यम कर भगवान को सेवा प्रदान कर निश्चित रूपे आम जीवन में मन में शांति आसो शीतलता आसो आम मैंने कूल रही पार कारण संसार जीवनटा सब कि विषमय ज्वालामय प्रतिक्षण केतबेले कहीहबनी कहार ना कहार काहाठू विश्वासघातकता मध्यम शिकार होगापी पड़ पाए ये छलना रही प्रपंच रही भगवान गीतार कहते संसारटा हूँ दुखालयम अशाश्वतम दुखालय दुखर आलय जमती एंटायर स्कूल जिते चलता है स्कूल जिते चलता है स्कूल जमी गोटे पीरियड पर आउटे पीरियड गोटे पीरियड पर आउटे पीरियड तो पिला माने अत्यंत व्यथित हो चिंतित हो केतबेले रिसेस आसो से रिसेस टाइमटा ही सुखर समय बा गेम पीरियडटा ही सुखर समय। तो आम संसारी जीव मान सुखटा सेमतिका माने दुखर चैप्टर्स दुखर पीरियड भितर कोटी गोटे रिसेस की गेम पीरियड आसो कि लाइब्रेरी पीरियड आसो पिला हसखुशी करेंगे भाव आदान प्रदान करेंगे ना अन्य सब समय सब कौन थाए स्ट्रिक्ट थाए नियम थाए। तो संसारटा सेमती दुखालय दुखर आलय भितर मझे मझे केमती सुखर आम सुखटा पाँच ना वास्तव सुख तो संसारी प्लाटफर्म रे कहवाई गले ना प्रकृत पक्षे केवल भगवान भगवान कौन अवतार भगवान को शरण में आसवा कौन साधु भक्त वैष्णव एमान को लेकिन जहाँ आनंद उत्सव बर्तमान चंदन यात्रा जारी रही आप समस्ते आसिक एंजॉय करूँ। तो आज भिडियो मु आज पवित्र तिथि महिमा विषय कहि कारण आज हूँ परम पवित्र एकादशी तिथि जार ना हूँ मोहिनी एकादशी। तो मोहिनी एकादशी कहीं यार नाटा पड़ी से तो समस्ते प्रसंग अल्प बहुत जाणी थे सत्यजुगे समुद्र मंथन समय भगवान असुर मान मोहित करने प्रकृत पक्षी जी अमृत पाइबार योग्य हाथ ही अमृतटा पड़ू ये उद्देश्य रखी भगवान जिते मोहिनी अवतार द्वारा असुर मान प्रति छलना रखी छलना करके असुर मान विमोहित कर लीला करते मोहिनी अवतार रे भगवान निजर गोटे नारी देह स्वरूप व्यक्त करते नारी देह धारण करके से बहुत ही सुंदर नाही थिला मोहिनी माने जेमती रूपटा मोहि नब आटा केवल असुर मान ही मोहित करना देवता मान ही मोहित करता से भगवान गोटे ना हूँ सूरजन मोहिनी जे सुर मान मोहित कर भगवान गोटे ना हूँ सती मोहन माने सती जे ऐकांतिक सती जार मती सब कि तार पति छड़ा अन्य कौन पुरुष लगे से भली सती को भी जदि किए मोहित कर सी होती भगवान परम पुरुष भगवान कृष्ण जगन्नाथ श्रीराम गौरांग जहाँ को पुनः श्री ठाकुर रामकृष्ण परमहंस अवतार पाई श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र अवतार पाई एटा एक प्रसंग तो पछू रखी कारण किए क्या अवतार मानि पारती न मानि पारती जो भी स्वरूप भगवान कठे आपंकर प्रीति रही से स्वरूप सेमती ही आपंकर इष्ट आराध्य स्वरूप आपंकर प्रिय होकर रुहतु निश्चित रूप चाहिए। तो ये मोहिनी एकादशी पक्षर बहुत सुंदर गोटे कथा विषय वस्तु अच्छी उपाख्यान अच्छी जोटा कि भगवान कृष्ण युधिष्ठिर को कही शुणी मोहिनी अवतार लीला विषय में कहबी कारण आप अल्प बहुत जानी। तो सर्वप्रथम तो मु समस्त को वैशाख मास शुक्ल पक्षर आज एकादशी तिथि जार ना मोहिनी एकादशी अवसर में समस्त को अशेष अशेष आंतरिक शुभेच्छा प्रतिपादन जनाऊँ। तो वीडियो एंड जाए समस्ते टिके पेशेंस रखी शुणवे कारण भगवान को कथा तो सर्ट रे कहीकि सारी हेनी जार जी प्रसंग से तो टिके व्याख्या रखा ही पड़ो। तो आजिकल तो पेशेंस रहुनी समस्ते ही सर्ट्स चलैबार व्यस्त रोचंती। तो भगवान को लीलागुण प्रसंग गुड़ाक तो सर्ट्स मध्यम जानी हेनी 30 सेकेंड केवल केते इनफॉरमेशन कही हम किंतु लीलागुण कथा विषय गुड़ाक तो किछिटा हेले धैर्य रखी ही श्रवण करिया ही पड़ो। तो एकादशी कथा कहया पूर्व मुझे महात्म्य विषय भी गोटे कही रखा चाहूँगी एकादशी कथा शुणिले भी परम मंगल हुए। धन्यवाद आज आप एकादशी व्रत करना जदि आप एकादशी महिमा विषय श्रवण कर
ताले आपणकर श्रद्धा इच्छा जागी जाई पारे किछि कहि होनी मो मुखरु शुणिकी आपनको इच्छा हुए तो न जगी पारे कारण मु कोनसे एते बड़ शुद्ध भक्त नो भक्त भी नो किंतु कहर ना कहर मुख दे कोनस ना कोनसी विशेष भक्तंग मुख दे जेतेबेले आपण महिमा विषय शुणिबे जेतेबेले आपण तीर्थर महिमा विषय शुणुछंती कोनसी भी पुण्य कर्मर महिमा विषय शुणुछंती व्रतर महिमा विषय शुणुछंती आपनकर किछु इच्छा जागुछि ना नहीं कारण माने जेतेबेले महिमा जानंतिनी जे एटा कले कोन हबो सेतेबेले हमर रुचि आउरी गाढ हुएनी तो एकादशी एमती महिमा रही जे कोनसी एकादशी जदि एकादशी जो स्टोरी एकादशी जो कहानी रही एकादशी पछर जो बैकग्राउंड स्टोरी रही जो पुराण इतिहास रही जदि प्रसंग को शुणुछंती तले 100 अश्वमेध यज्ञर फल भी प्राप्त करनी पारिबो जने वर्णाश्रम धर्म पालन भी पुण्य को प्राप्त करनी पारिबो कोटिटा यज्ञ आयोजन करिकी सहस्र गोदान कले जो फल मिलिबो तार भी पुण्य को प्राप्त करनी पारिबो त आज मोहिनी एकादशी एमती गोटे फल रही जदि मोहिनी एकादशी कथा विषय के श्रवण भी करूछंती मनकर आचरण किसी असुविधा रही जाइए आचरण करि पार नांती पालन करि पार नांती किंतु जदि एकादशी रो महिमा श्रवण करूछंती तले कोटि सहस्र गोदान रो फल मिलिबो सहस्र गोदान कले जो फलटा मिलिया कथा सेटा मिलिबो एकादशी रो महिमा जेमति गीतार महिमा रही भागवत रो महिमा रही बड़ बड़ श्रेष्ठ श्रेष्ठ तीर्थ क्षेत्र रो महिमा रही सेमति एकादशी महात्म्य श्रवण रो भी फल रही तो आज सबु सब एकादशी विषय तो भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिर को कही शुणी युधिष्ठिर जिज्ञासा कर भगवान कही शुणी पुराण मानक तो युधिष्ठिर जिज्ञासा पूर्वक पुणी पचार वैशाख मासर शुक्ल पक्ष एकादशी तिथि ना कौन आईटा करने द्वारा कौन फल मिले यार सुफल कौन प्रथम किए आचरण करते तो भगवान श्रीकृष्ण निजर ही पूर्व अवतार विषय ही कही शुणी जदिव भगवान निजक निजे केवे भी देखी कहते पूर्व अवतार यहाँ मुही थी मुही रामचंद्र थी एमती के देखे कहती एमती कि जो वाक्य द्वारा अहंकार प्रदर्शित हो भगवान सेमती वाक्य कहती भगवान एठी निज पूर्व अवतार विषय ही कहते भगवान कहते जे युधिष्ठिर अपन जो महाराज अपन जो युधिष्ठिर को राजन ही संबोधन करती भगवान राजा हिस्ट्री भाव तो राजन तुम्हें जो प्रश्नटा कर जो विषय जिज्ञासा कर एक्जाक्टली सेम विषय जिज्ञासा करते किए ना महाप्रभु श्री रामचंद्र कृष्ण निजे कहते महाप्रभु श्री रामचंद्र कुलगुरु वशिष्ठ कुलगुरु वशिष्ठ को से जिज्ञासा करते पचारि जे एमती गोटे व्रतर महिमा विषय कहतु जोटा कि बहुत बड़ उत्तम फलदायक सर्व पाप क्षयकारी और सर्व दुख विनाशक सर्व जंत्रणा उपशमकारी सबु जंत्रणार उपशम कर श्रेष्ठ फल को भी प्रदान कर बहुत उत्तम हो तो कुलगुरु वशिष्ठ महाप्रभु रामचंद्र को कहते जे हे रघुनंदन तमे बहुत भल विषय जिज्ञासा करछ तमर जेहेतु बुद्धि रे निष्ठा रही तमर अत्यंत माने साधु मुनिजन के निष्ठा रही कारण आत्यंतिक प्रीति रही कारण तमे एमती शुभ मंगलमय क्वेश्चन पचारि पारछ बहुत प्रश्न माने वशिष्ठ जानछन्ती जे रामचंद्र थे भगवत्ताटा निहित अछि से साक्षात परम पुरुषंकर अवतार किंतु वशिष्ठ एठी एक कथाटा कहउछन्ती रामचंद्र को जे ये प्रश्नटा वशिष्ठ जानछन्ती जे भगवान काई पचारुछन्ती कारण आम हित भगवान क्वेश्चन कले जमी ऋषि तार उत्तरटा देवे से उत्तरटा भगवान माध्यम आम मैंने पाइपर जमी अर्जुन क्वेश्चन कर भगवान को अर्जुन के माध्यम एंटायर वर्ल्ड बर्तमान भगवत गीता जानूँ तो रामचंद्र जो क्वेश्चन कर वशिष्ठ कहते जे तुम लोकहितार्थे जो प्रश्नटा कर बहुत बढ़िया प्रश्नटे कर बहुत मंगलमय प्रश्नटा कर तो ये वैशाख मास शुक्ल पक्ष जो एकादशी तार ना हूँ मोहिनी एकादशी आउ या विषय कहीं जिज्ञासा कर रामचंद्र कारण रामचंद्र से कहते वशिष्ठ को जे मु जो सीता को जो खोजिया भितर दे जो विरह वेदनाटा प्राप्त कली सीता विरह दुख जनित ये जंत्रणार जो उपशम एमती मत कि गोटे व्रत कहतु जो व्रत पालन करने भितर दे कि मत बहुत ही शांतिर अनुभव हो ये जो विरह दुखटा जो भोग करटार केमती उपशम हो पार तो वशिष्ठ कहते एकादशी ना हूँ मोहिनी एकादशी आउ यार गोटे बैकग्राउंड स्टोरी शुणाउछन्ती आपण मैंने शुणी थे गंगा जमुना सरस्वती 3टा नदी अच्छी तो सरस्वती नदी तटरे सरस्वती गोटे बहुत सुंदर रमणीय तट थिला सेठी पाखरे गोटे राज्यटे थिला जार ना हूँ भद्रावती ये भद्रावती पूरा राज्यर चर्चा बहुत जगार आसी तो सरस्वती नदी तटरे भद्रावतीपुर ना गोटे राज्य थिला बहुत माने मंगल कला भली ये गोटे पुर ताको पुरी बोली कहा जाए पुरी माने आमर जेम जगन्नाथ पुरी पुरी शब्दर अर्थ होची गोटे राज्य गोटे बहुत बड़ अंचल पुरी माने एमती गोटे अंचल जोटा कि सहर भाया लगुव जमी पुरी अच्छी तो भद्रावती
को पुरी बोली भी संबोधन करा जाउथला सेतेबेले। तो एठी धृतिमान बोली जने राजा थिले। राजाको ना कोन थिला धृतिमान, जो माने जदी पेन पेपर रे लिखिया पे चाहते लिखि नै परंदी, जो पिला माने सुनुछंदी। तो से धृतिमान बोली जे राजा थिले तांका राज्य रे से भद्रावतीपुर रे जने वैश्य रहउथिले। से वैश्यको ना थिला धनपाल। वैश्य काहू कहंती, जे बिजनेसमैन, जे बिजनेस रे मन देकी कोन करे भरण पोषण करे, केवल निज परिवार नि लो अन्य सब वर्ण को भी से माने जोगांदी, तांकर सब धन शस्य ई सब जोगांदी। ब्राह्मण को, क्षत्रिय को, शूद्र को समस्त को परिपालन पे जो माने बिजनेस करन तांको वैश्य बोली कहंती, मर्चेंट क्लास, बिजनेस क्लास। जेंति हमर अछंती महांती वैश्य, साहू, ठीक अछि। तो सेमती वैश्य वर्ण। तो धनपाल बोली जने वैश्य थिले, जे कि बहुत समृद्धवान थिले, बहुत से भल भाव रे बिजनेस करथिले, आ बहुत शांत स्वभाव रे थिले, सरल थिले, लोकंको ताकि बहुत उपकार करथिले, दान दउथिले। तो से धनपालଙ୍କର 5 जण संतान थिले, 5टा पुओ थिले। जणको ना थिला सुमना। ए 5टा ना कहबी, आपण माने गेस करिवे कि ए 5टा ना भितरु को नाटा सबठु माने लागुची कि 4टा ठु डिफरेंट। प्रथम पुओ ना थिला सुमना, आ जणको ना थिला द्युतिमान, आ जणको ना थिला मेधावी, आ जणको ना थिला सुकृत, आ जणको ना थिला धृष्ट बुद्धि। ए जानि परछंती 5टा ना भितरु को नाटा टिके पृथक लागुची, दुष्ट स्वभाव रो लागुची। सुमना कहले जार मन सु माने भल भल मन जार। द्युतिमान जार चरित्र रे द्युति थिवो, जार व्यक्तित्व रे द्युति थिवो, तेज थिवो, ताको देखि अन्य माने भी इंस्पायर्ड होथिबे। आ जण थिले मेधावी, जाकर मेधा गुण थिला, भल भाबे मेमोराइज करि परथिले भल भल विषय को। आ जण को ना थिला सुकृत, सु कहले भल, कृत शब्द आसी कृतिरु माने भल करथिवो, पूर्व जन्म रे पुण्यमान हेथिवो। आ जण को ना थिला धृष्ट बुद्धि, जेमति धृतराष्ट्र सुनिथिले, धृष्ट बुद्धि, जार बुद्धि दृष्ट हो जाइछि, नष्ट खंड विखंडित हो जाइछि, ध्वंस प्राप्त अवस्था। तो ये 5 जण संतान को भितरु आपण माने जेमति जानि परथिबे, धृष्ट बुद्धि जे से अत्यंत कोन थिला दुष्ट स्वभाव र थिला। आ बापा धन को सबल पई कि वेस्ट करे। कोठी वेस्ट करे? मद्यपान रे, जुआ खेलिबारे, जोटी पैसा लगे खेलिया को हबो। एबे भी जेमति सब होउछि ना गैम्बलिंग, जुआ खेलिबा टाइप रो जो खेल सब रहिछि। तो जो सब चैलेंज माने मरी खेल होथिबो, सेमति का जगह रे पैसा को लगेबा, सुरापान करिबा, मद्यपान करिबा, बेश्यासक्त हवा, ई सब काम रे सब कोन करे ना खर्च करे। तो अत्यंत बेश्यासक्त थिला, आ से धन को नष्ट करथिला। तो से दृष्ट बुद्धि गोटे थर कोन हैछि ना, गोटे बेश्यार एमति गळा रे हाथ पके कि एमति गळा को एमति कंठ को आउसी आउसी कि कांधरे हाथ पके जाउथिबा अवस्था रे तांको बापा ताको धरनेले। बापा देखिले कि हमर धनपाल जेतले देखिले, सेउठ ताकू गाली कले, तिरस्कार कले, बाहर जा बोली कहले। कहीं ना आगुरु भी एमती शुणी आसते एमती एमती पुओ करुची, किंतु गोटे थर देखिले अवस्था रे जे बेश्या रो कंठरे एमती आंगुठी मारी एमती सलसल करी जाउची, पूरा मद्यपान करी जाउची। तो ताकू कोन कर देले, तो घरु विदा कर देले। जतले घरु विदा कर देले, से कोन करे ना सब बेश्या मानक सहित सब क्रीड़ा करे। तो यार जतबेले धन सरी जिबा अवस्था, सेतबेले बेश्या माने भी तो कोन कले, धिक्कार कले, पळा तू कोळंगा किछि करनु, गोटे बापा तो तिरस्कार कर दी, सब बडे आसी गोटे खाली टाइम वेस्ट। तो बेश्या माने भी धन सरी जिबारु ताकू भी कोन कर देले, ताकू बाहर कर देले। तो धनपाल रो ई जो संतान जे थिले दृष्ट बुद्धि कोन कला ना, तार जेते सब ता बापा धनरु जेते सब अलंकार सब पिनथिला पकेइथिला, से अलंकार भी जेते घर बाहर कर देले, से गुडा भी सब ता पाखे थिला। तो से अलंकार को सब बिकी से कोन करथिला, अलंकार को बिकी भी सब खराब कर्म सब करथिला। तो जेते ता धन कमियला, से से बेश्या मान गुटे भी तड़ा खाइला, बेश्या मान ताको तड़ी देले। तापर सेटु कोन कला ना, जेतेबेले से सेटु कोन कला ना, निज गां रे चोरी करबा आरंभ कला। निज गां रे जेमति चोरी करबा आरंभ कला, गोटे ताको धरिले। तापर सेटु ताको वार्निंग दिया हला, छडा हला, पुणी तापर सेटु धरले, माड खाइला। तापर सेटु राजांक द्वारा जेतेबेले राजांक पाखु जेतेबेले खबर पहुंचला, राजा सेटु कोन कले, दूत पठेले। राजांकर सेटु जो माने सब न्याय शासक विभाग थिले, दूत थिले, सेमान सेटु ताको आनी की दंड देले, कारागार रे बंदी कले। तथापि से चोरी कार्य निवृत्त होन था, तेणु फाइनल ताको दंड दिया हला, कारागार रे बंदी कर रखा हला। कारागार रु बंदी हे सरला परे कारागार रु जेमति रिलीज करा हला, जेल रु जेमति रिलीज हला, तापर सेटु ताको छाड़ देले कोठी, जंगल प्रदेश, से जंगल को पळेला। जंगल रे जाई कि सेटु पशु पक्षी मानको मारी कि सेटु तांकर मांस खाइला। एमती कालातिपात करथिया समय रे मजरे मजरे केबे केबे एमती टिके टिके माने गोटे प्रकार अनुताप अनुशोचना गोटे प्रकार आसे, जे
केमती जीवनटा ମୁଁ ଅତିବାହିତ କରୁଥିଲି, କାହିଁ ଖରାପ କାମ କରୁଥିଲି, ଏମିତି ସବୁ ଜାଗାରୁ ତଡ଼ା ଖାଇକି ଲାଷ୍ଟକୁ କାରାଗାରରେ ବନ୍ଦୀ ହେଇକି ଲାଷ୍ଟକୁ ଏମିତି ଦିନ ଯାପନ କରୁଛି। ତ ଏମିତି ଅନେକ ଦିନ ଅତିକ୍ରାନ୍ତ ହେଇଯାଇଛି। ଗୋଟେ ଥର ଜଣେ ଋଷି ସ୍ନାନ କରିବା ପାଇଁ ଯାଇଥାନ୍ତି। ଋଷିଙ୍କ ନାଁ ଥିଲା କୌଣ୍ଡିନ୍ୟ ଋଷି। କୌଣ୍ଡିନ୍ୟ ଋଷି, ସେ କୌଣ୍ଡିନ୍ୟ ଋଷିଙ୍କର ଆଶ୍ରମ ଥାଏ। ତ ସେ ଆଶ୍ରମ ପାଖାପାଖି ଯାଇ ବସିଛି। ସେ ସମୟରେ ଋଷି ଯାଇଛନ୍ତି ସ୍ନାନ କରିକି ଫେରୁଥିଲେ। ଯେତେବେଳେ ସ୍ନାନ କରି ଯେତେବେଳେ ଫେରୁଛନ୍ତି, ସେତେବେଳେ ଋଷିଙ୍କ ଦେହ, ତାଙ୍କର ଯୋଉ ବସ୍ତ୍ର, ଯୋଉ ଭିଗି ଯାଇଥିବା ଯୋଉ ବସ୍ତ୍ର, ସେ ବସ୍ତ୍ରରୁ ଜଳ ବୁନ୍ଦାଟେ ପଡିଲା। କାହାଠି? ଧୃଷ୍ଟ ବୁଦ୍ଧି ଉପରେ ପଡିଲା। ଯେମିତି ହିଁ ପଡିଲା, ତା ଭିତରେ ଅନୁତାପଟା ଆହୁରି ବଢିବାକୁ ଲାଗିଲା। ସେ ଭାବିଲା ତାର କୃତ କର୍ମ ବିଷୟରେ, ଯେ କେମିତି ମୁଁ ମୁକ୍ତ ହେଇପାରିବି, କେମିତି ମୁଁ ପୂର୍ବ ସ୍ଥିତି ଫେରି ଯାଇପାରିବି, କେମିତି ମୁଁ ଭଲ ସ୍ଥିତି ଗୋଟେ ଆଟେଣ୍ଡ କରିପାରିବି, ଜୀବନଟାକୁ କେମିତି ଏନ୍ଜୟ କରିପାରିବି। କାହିଁକି ନା ଧନ ସରିଗଲା ପରେ ତାକୁ ତ କେହି ପଚାରିଲେନି ଯୋଉ ଜାଗାରେ ଯେ ଏନ୍ଜୟ କରୁଥିଲା। ଆଉ ପୂର୍ବରୁ ଯେହେତୁ ଖରାପ କର୍ମ କରିଛି, ସବୁ ମଦ୍ୟପାନ କରିଛି, ଚୋରି କରିଛି, ଅସତ୍ ନାରୀ ଗମନ କରିଛି। ତ କୌଣ୍ଡିନ୍ୟ ଋଷିଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ସେ ଜିଜ୍ଞାସା କଲା ଯେ ହେ ମହାମୁନି, ମତେ କୁହନ୍ତୁ ଯେ ଏମିତି କଣ ଏମିତି ଉପାୟ ଅବଲମ୍ବନ କରିବି ଯାହାଦ୍ୱାରା କି ମୋର ଏ ସବୁ ଦୋଷରୁ ମୁକ୍ତ ହେଇପାରିବି, ମୋ ଯନ୍ତ୍ରଣାର ଉପଶମ ହେଇପାରିବ, ମୋ ଦୁଃଖର ଅପନୋଦନ ହେଇପାରିବ, ମାନେ ଦୁଃଖ କମି ଯାଇପାରିବ, ମୁଁ ବହୁତ ଭଲ ସ୍ଥିତି ଆଟେଣ୍ଡ କରିପାରିବି ପୂର୍ବରୁ ଯାହା ସବୁ ଦୋଷ କରିଛି। ତ କୌଣ୍ଡିନ୍ୟ ଋଷି ତାକୁ କୃପା କରିକି କହିଲେ ଯେ ବୈଶାଖ ମାସର ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷର ଏଇ ଯୋଉ ଏକାଦଶୀ ତିଥି ଆସୁଛି, ଏଇ ଦିନ ଏଇ ବ୍ରତର ଯଦି ତମେ ଆଚରଣ କରୁଛ, ଯଦି ତମେ ସାଧୁ ଭକ୍ତଙ୍କଠୁ ଭଗବାନଙ୍କ କଥା ବିଷୟ ଶୁଣୁଛ, ଯଦି ତମେ ଏଇ ଦିନ ଅନ୍ନ ଶସ୍ୟ ଆହାର କରୁନ, ନିରାହାର ରହୁଛ ଏଇ ଗୋଟେ ଦିନ, ଆଉ ଅନ୍ନ ଶସ୍ୟ ଭକ୍ଷଣ ନକରି ଭଗବାନଙ୍କ କଥା ଶୁଣୁଛ, ସାଧୁ ଭକ୍ତଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦଉଛ, ହରି ମନ୍ଦିର ଯାଇକି ଭଗବାନଙ୍କ ଆରତୀ ଦର୍ଶନ କରୁଛ, ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ତମର କଣ ହବ? କଲ୍ୟାଣ ହବ। ତ ଯେମିତି ହିଁ ଏ ବିଷୟ ପ୍ରସଙ୍ଗ ଶୁଣିଲା କିଏ ଧୃଷ୍ଟ ବୁଦ୍ଧି, ସେ ତୁରନ୍ତ ହିଁ ଆଚରଣ କରିବା ପାଇଁ ସିରିୟସ୍ ହେଇଗଲା। ଗୋଟେ ଜିନିଷ ହଉଛି କଣ, ମାନେ ଶୁଣନ୍ତି କିନ୍ତୁ ସିରିୟସଲି ତାକୁ ନିଅନ୍ତିନି। ହଁ, କିଏ ଦେଖିଛି ପୂର୍ବଜନ୍ମ ପରଜନ୍ମ, ବୈକୁଣ୍ଠ କିଏ ଦେଖିଛି, ସତରେ କଣ ଏମିତି ହଉଛି ନା କଣ, ସତରେ କଣ ଫଳ ମିଳିବ ନା କଣ? କାହିଁକିନା ଆମେ ତ ଆଚରଣ ଠିକରେ କରିନାହାନ୍ତି, ଏକ୍ଜାକ୍ଟଲି ମହିମା ବିଷୟରେ ଶୁଣି ନାହାନ୍ତି, ଟିକେ ଟିକେ ମିଷ୍ଟେକ୍ ହବା ଭିତରେ ଦେବି ତାକୁ ସୁଧାରିବାର ଚେଷ୍ଟା କରିନାହାନ୍ତି। ହଁ, ବ୍ରତ କରିଥିଲି କେବେ ଗୋଟେ, ହେଲେ କିଛି ହେଲାନି, ତେଣୁ ଛାଡିଦେଲି ଆଉ କଣ। ତ ଆଗକାଳରେ ଯେତେ ଏତେ ସବୁ ଅସୁରଜନି ପ୍ରାପ୍ତ, ମାନେ ପ୍ରେତତ୍ୱ ପ୍ରାପ୍ତ ହେଇଥିଲେ, କି ପିଶାଚ ହେଇଯାଇଥିଲା, ଏମିତି ବି ଷ୍ଟୋରି ଅଛି। ଆଉ ସେ ସବୁ ରିଅଲ ଷ୍ଟୋରି, ଏମିତି ନୁହେଁ ଯୋଉଟା ସବୁ ଫେକ୍, କାରଣ ସବୁ ପୁରାଣ ଇତିହାସ ବୃତ୍ତାନ୍ତ। ତ ଧୃଷ୍ଟ ବୁଦ୍ଧିରେ ସେଠୁ କଣ ହେଲା, ଧୃଷ୍ଟ ବୁଦ୍ଧି ଯେମିତି ଏଟାକୁ ପାଳନ କରିବା ପାଇଁ ଯେମିତି ମନି ମନ ସଂକଳ୍ପ କରିନେଲା, ଆଉ ପାଳନ ବି କରିଛି ସେ, ସେମିତି ଭଗବାନ ତାଙ୍କ ଦୂତମାନଙ୍କୁ ପଠେଇଲେ। ଗରୁଡ ଆସିଲେ, ଗରୁଡ ଆଉ ତାଙ୍କର ସବୁ ବାହନ ସବୁ ଆସିଲେ, ବିଷ୍ଣୁ ଦୂତ ମାନେ ଆସିଲେ, ତାଙ୍କୁ ଆଦର ଅଭ୍ୟର୍ଥନା ପୂର୍ବକ ସବୁ ନେଇଗଲେ ବୈକୁଣ୍ଠକୁ। ତ ରାମଚନ୍ଦ୍ର ଯେତେବେଳେ ପ୍ରସଙ୍ଗ ଶୁଣୁଛନ୍ତି ବଶିଷ୍ଠଙ୍କଠୁ, କେତେ ତାଙ୍କୁ ଆନନ୍ଦିତ ଅନୁଭବ ହେଲା। ଆଉ ବଶିଷ୍ଠ ଏଇଟା ବି କହୁଛନ୍ତି ଯେ ପ୍ରସଙ୍ଗ ଯୋଉମାନେ ଶ୍ରବଣ କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ କୋଟି ସହସ୍ର ଗୋଦାନର ଫଳ ପ୍ରାପ୍ତ ହବ। ଆଉ କଣ ପ୍ରାପ୍ତ ହବ? ଭଗବାନ ଏଟା ପୁଣି କୃଷ୍ଣାବତାରରେ ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କୁ ବି କହୁଛନ୍ତି ଯେ ଯଜ୍ଞ, ତୀର୍ଥ, ଅନ୍ୟାନ୍ୟ ସବୁ ଦାନ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ତପଶ୍ଚର୍ଯ୍ୟା ଆଚରଣ କରିବା ଦ୍ୱାରା ଯାହା ଯାହା ସବୁ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ ହୁଏ, ଏକାଦଶୀ, ଏଇ ଯୋଉ ଏକାଦଶୀ ବ୍ରତ ଆଚରଣ କରିବାର, ସେ ଗୋଟେ ଭାଗକୁ ଯଦି ଆମେ 16 ଭାଗ କରିଦବା, ଗୋଟେ ଭାଗକୁ ଯଦି ଆମେ 16 ଭାଗ କରିଦବା, ସେ 16 ଭାଗରୁ ବି ଭାଗ୍ୟ ସହିତ ସମାନ ହବ କି ନାହିଁ? ତମେ ଭାବନ୍ତୁ ଏକାଦଶୀର କେତେ ମହିମା। ସଂକ୍ରାନ୍ତିର ମହିମାଠୁ ବି ଏକାଦଶୀର ମହିମା ବହୁତ ଅଧିକ। ସେଥିପାଇଁ ବାରମ୍ବାର କୁହେ, ଯୋଉମାନେ ଓଲ୍ଡଟାଉନ୍ ଆସନ୍ତି ସେମାନେ ଦେଖିବେ, ଓଲ୍ଡଟାଉନରେ ଶ୍ରୀ ଲିଙ୍ଗରାଜ କ୍ଷେତ୍ର ପରିଧି ଭିତରେ ଲିଙ୍ଗରାଜଙ୍କ ଦକ୍ଷିଣ ପାର୍ଶ୍ୱରେ ଏକାଦଶୀ ମନ୍ଦିର ଅଛି, ଶ୍ରୀ ଅନନ୍ତେଶ୍ୱରଙ୍କ ମନ୍ଦିର ଅଛି, ଲକ୍ଷ୍ମୀ ନୃସିଂହଙ୍କ ମନ୍ଦିର ଅଛି। ମହାଦେବ ତାଙ୍କ ଇଷ୍ଟ ଆରାଧ୍ୟଙ୍କୁ ସେଇଠି ପ୍ରତିଷ୍ଠା କରିଛନ୍ତି, ରଖିଛନ୍ତି। ଲକ୍ଷ୍ମୀ ନୃସିଂହ ଅବତାରରେ, ଆମର ଅନନ୍ତେଶ୍ୱର ରୂପରେ ଏକାଦଶୀ ମହାଦେବ ଅଛନ୍ତି, ଏକାଦଶୀ କରନ୍ତି ମହାଦେବ। ଆଉ ମହାଦେବ ପାର୍ବତୀଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ପ୍ରସଙ୍ଗ ଶୁଣାନ୍ତି, ଏକାଦଶୀ ମହିମା ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ ବିଷୟରେ ବି କହି ଶୁଣାନ୍ତି, ଭଗବାନଙ୍କ ଲୀଳା ପ୍ରସଙ୍ଗ କହି ଶୁଣାନ୍ତି, ଗର୍ଗ ସଂହିତାର ପ୍ରସଙ୍ଗ କହି ଶୁଣାନ୍ତି। ଗର୍ଗ ସଂହିତାରେ ଯେମିତି ଏକାଦଶୀର ପ୍ରସଙ୍ଗ ଅଛି, ସେମିତି ଶୁଣିଲେ ତ ଅଧିକାଂଶ ମାନେ ଭାବିବେ ଯେ ନାଇଁ ଆମେ ତ ତାହେଲେ ଏକାଦଶୀ ଏତେ ଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ। ତ ଏକାଦଶୀ ତ ଷ୍ଟ୍ରିକ୍ଟଲି ଆଗରୁ ପାଳନ କରାହଉଥିଲା, ନିରାହାର ରହିବା ପାଇଁ କୁହାଉଥିଲା, ଯେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଏକାଦଶୀର ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବା ପାଇଁ ଚାହେଁ ସେ ନିରାହାର ରୁହେ। କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ମୁଁ ନିର୍ଜଳା କରେନି, କେବେ ନିରାହାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରହିକି କରେନି, ସେଥିପାଇଁ ମୁଁ କାହାକୁ ଏ ଉପଦେଶ ବି କରେନି। ଆଉ ଏକାଦଶୀ ପାଇଁ କେତେ ଗୋଟେ ଛୁଟ ବି ଦିଆହେଇଛି, ମାନେ କେତେ ଗୋଟେ ଡିସକାଉଣ୍ଟ ଟାଇପର ବି ରଖାହେଇଛି ରେକମେଣ୍ଡେସନ୍ସ, କି ତମେ ଫଳାହାର କରିକି ବି କରିପାରିବ। ଯଦି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଫଳ ପାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ ତାହେଲେ ନିରାହାର ରହିବ, ନିର୍ଜଳା କରିବ, ଧୀରେ ଧୀରେ ହବ। କିନ୍ତୁ ଫଳାହାର କରୁଛି ତାହେଲେ ତାକୁ ଆଟଲିଷ୍ଟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନହେଲେ କିଛି ତ ମିଳିବ, ଠିକ ଅଛି। ତ ଏକାଦଶୀର ରୁଲ୍ସ ରେଗୁଲେସନ୍ସ ବହୁତ ହି ସିମ୍ପଲ, ବାସ୍ ଅନ୍ନ ଶସ୍ୟଠୁ ଦୂରେଇ ରହିବାର ଅଛି, ଫଳ ଦୁଗ୍ଧ ସେବନ କରିବାର ଅଛି, ବାଦାମ ଖାଇପାରିବେ, ଆରମ୍ଭରୁ ଆପଣ ଟ୍ରାଏ କରିବେ ଅନ୍ନ ଶସ୍ୟଠୁ ଖାଲି ଦୂରେଇ ରହିବା ପାଇଁ, କାରଣ ସବୁତକ ପାପ ଏଇ ଗୋଟିଏ ଦିନ ଅର୍ଡର ଦିଆଯାଇଥିଲା ପାପ ପୁରୁଷକୁ, ଯାଇକି ତୁ ରହିବୁ ଅନ୍ନ ଦେହରେ। ତ
ତ ତେଣୁ ଏକାଦଶୀରେ ଯଦି ଆମେ ଅନ୍ନ ଖାଉଛନ୍ତି ତାହେଲେ ଯେତେ ଯେତେ ସବୁ ସଂସାରର ପାପ ଅଛି, ପାପ ପୁରୁଷର ଦେହଟା ଯୋଉଥିରେ ବନିଛି ସେ ସବୁତକ ପାପ, ସବୁଟା ଯାକ ପାପ ଆସିକି ଆମ ଦେହରେ ବିଦ୍ୟମାନ। ସେଥିପାଇଁ କଳିଯୁଗରେ ଆମେ ସମସ୍ତେ ହିଁ ଆମର ପାପରେ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ମତି ହେଇଯାଉଛି, କାହିଁକି ନା ଆମେ ଏକାଦଶୀରେ ଅନ୍ନ ଖାଇଛନ୍ତି। ମୁଁ ବି ଯେତେବେଳେ ଛୋଟ ଥିଲି ସେତେବେଳେ ମହିମା ଜାଣିନଥିଲି, ମୁଁ ବି ସେତେବେଳେ ଖାଇଛି, କିନ୍ତୁ ତଥାପି ଭଗବାନ ନାରାଜ ହେଇନାହାନ୍ତି। କାହିଁକି? କାରଣ ଦୀକ୍ଷା ହେବା ପରଠୁ ମନରେ ଏଇ ଚିନ୍ତାଧାରା ଆସେ କି କେମିତି ମୁଁ ଭଗବାନଙ୍କ ସନ୍ତୁଷ୍ଟି ପାଇଁ, ଭଗବାନଙ୍କ ଖୁସି ପାଇଁ ଆମେ କିଛି କିଛି ହେଲେ ଆଚରଣରେ ଆଣିପାରିବୁ। ତ ଆମ ସାମର୍ଥ୍ୟ ଭିତରେ ତ ଏଇଟା ଅଛି। ସବୁଦିନ ହିଁ ଖାଉଛନ୍ତି। ମୁଁ ଯେତେବେଳେ ଆନ୍ଧ୍ରକୁ ବିଡି କରିବା ପାଇଁ ଯାଇଥିଲି, ଯୋଉଦିନ ଟ୍ରେନରେ ଏକାଦଶୀ ପଡ଼ିଯାଉଥିଲା ସେଦିନ ମୋର ବହୁତ ହି ଆନନ୍ଦ, କାହିଁକିନା କିଛି ଖାଇବା ପିଇବାକୁ ହିଁ ପଡ଼ିବନି। ଆଉ ଟ୍ରେନର ଟଏଲେଟ୍ ବି ମତେ ଏମିତିରେ ପସନ୍ଦ ନୁହଁ, ଟ୍ରେନରେ ଟଏଲେଟ୍ ଯିବା। ତ ଟ୍ରେନରେ ମୁଁ କିଛି ଖାଏନି, ନିରାହାର ରୁହେ। ଆଉ ସେଦିନ ବାସ୍ତବିକ ପକ୍ଷେ ଏନର୍ଜି ରହୁଥିଲା, ଏମିତି ନୁହେଁ ଯେ ଏନର୍ଜି ଲେସ୍ ରହୁଥିଲା। ଯେତେବେଳେ ଏକାଦଶୀ ଦିନ ଯୋଉ ସବୁ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ୍ ମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନେ ତ ଜାଣି ହିଁ ଥିବେ, ଏକାଦଶୀ ଦିନ ଯେତେବେଳେ ମୁଁ କ୍ଲାସେସ୍ ବି ଦିଏ, କୋଉଠି କେତେବେଳେ ବି ଦେଖିକି ମତେ କେହି ଫିଲ୍ କରୁନଥିବେ କି ଏନର୍ଜି ଡାଉନ୍ ହେଇଯାଇଛି, ବରଂ ଅଧିକ ଭଲ ଭାବରେ କ୍ଲାସେସ୍ ଦେଇ ହେଇଛି। ତ ଆଜି ବି ମତେ ବିଲକୁଲ ବି ଲାଗୁନି, ଯଦି ଆଜି ମୁଁ ତରଭୁଜ ଖାଇଛି କିନ୍ତୁ ଫିର୍ ବି ଏମିତି ବିଲକୁଲ ବି ଏନର୍ଜି ଡାଉନ୍ ହେଲା ଭଳି ଲାଗୁନି। ତ ଆପଣ ଏକାଦଶୀ କରିକି ଦେଖନ୍ତୁ, ସବୁଦିନ ତ ଖାଉଛନ୍ତି, ମାସକୁ ଆଟଲିଷ୍ଟ ଅନ୍ତତଃ ପକ୍ଷେ 2ଟା ଏକାଦଶୀ ନହେଲେ ଗୋଟିଏ ବି ପଛେ ଏକାଦଶୀ ହଉ କରିକି ନିରାହାର ରହିକି ବା ଅଳ୍ପ କିଛି ହାଲକା କିଛି ପଦାର୍ଥ ଖାଇକି 2 ଥରରୁ ଅଧିକ ଜଳପାନ କରିବେନି। ଏହି 2-3 ଥର ଆପଣ ଜଳପାନ କରିପାରନ୍ତି, ତାଠୁ ଅଧିକ ଥର କରିବେନି। ଆଉ ଅନ୍ନଶସ୍ୟଠୁ ଦୂରେଇ ରହିବାର ଅଛି, ଆଉ ଭଗବାନଙ୍କର କଥା ଶ୍ରବଣ କରିବାର ଅଛି। ଏମିତି ନୁହେଁ ଯେ କେବଳ ଫାଷ୍ଟିଂ ହିଁ ଏକାଦଶୀ, ଫାଷ୍ଟିଂ କରିଦେଲେ ମାନେ ଉପବାସ ରହିଗଲେ ହିଁ ବ୍ରତ ହେଇଗଲା, ସେମିତି ନୁହେଁ। ଉପବାସର ଚକ୍କରରେ ତ ଅଧିକ କେମିତି ଖାଇ ଚାଲିଥାନ୍ତି, ଅନ୍ନଶସ୍ୟ ନହେଲେ ବି ଅଲଗା ଜିନିଷ ତ ଖାଇ ଚାଲିଥାନ୍ତି। ତ ଏକାଦଶୀର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଲା, ବ୍ରତର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଲା କଣ? ଉପବାସ। ଉପ କହିଲେ ନିକଟ, ବାସ କହିଲେ ରହିବା। ଆମେ କେମିତି ଭଗବାନଙ୍କର କରିବି ହବା, ଭଗବାନଙ୍କର ନିକଟତର ହବା। ତ ବର୍ତ୍ତମାନ ତ ଫେଷ୍ଟିଭାଲ ଚାଲିଛି, ଚନ୍ଦନ ଯାତ୍ରା, ଆନନ୍ଦ ଉତ୍ସବ। ତେଣୁ ଆପଣମାନେ ନିଜ ଘର ପରିବାର ସହିତ ସମସ୍ତେ ଆସନ୍ତୁ, ସମସ୍ତେ ଆସିକି ଏନ୍ଜୟ କରନ୍ତୁ ଚନ୍ଦନ ଯାତ୍ରା ଉତ୍ସବ। ବହୁତ ହି ମନକୁ ଶୀତଳତା ମିଳିବ, ଆତ୍ମାକୁ ତୃପ୍ତି ଅନୁଭବ ହବ। ସମସ୍ତେ ଆଇପିଏଲ ଦେଖାରେ ତ ମଜି ଯାଇଛନ୍ତି, ତ ଆଇପିଏଲ ତ ଆସୁଥିବ ଯାଉଥିବ, ସବୁବେଳେ ଆଇପିଏଲ ବର୍ତ୍ତମାନ ଚାଲିବ। ସେଟା ତ ଖେଳ, ଗୋଟେ ମନୋରଞ୍ଜନ। କିନ୍ତୁ ଆମର ଶରୀର ମନ ଯାହାକୁ ନେଇକି ଅଛି, ଆତ୍ମା, ସେ ଆତ୍ମାର ବି ତ କେୟାର ବିଷୟରେ ଚିନ୍ତା କରିବାକୁ ହବ। ତ ଆମର ଆତ୍ମାନୁରଞ୍ଜନ ଭିତରେ ଦେଇ ମନୋରଞ୍ଜନର ବିଷୟ ଦେଇ ରଖା ହେଇଛି। ଆମ ଋଷିମୁନି ମାନେ କେତେ ଧନ୍ୟ ଭାବନ୍ତୁ, ଏଇ ଯୋଉ ଚନ୍ଦନ ଯାତ୍ରା ଫେଷ୍ଟିଭାଲ ହଉଛି, ନୃତ୍ୟ ଗୀତ କୀର୍ତ୍ତନ ହଉଛି, ଏତେ ଆନନ୍ଦ ହଉଛି, ତ ୟା ଭିତରେ ଦେଇ ଆତ୍ମାର ବି କଲ୍ୟାଣ ହେଲା, ମନର ବି କଲ୍ୟାଣ ହେଲା, ଶରୀରକୁ ବି ଟିକେ ଶୀତଳତା ପ୍ରାପ୍ତ ହେଲା। ତ ଆଇ ହୋପ କି ଆପଣ ମାନେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଏହାର ମହିମା ବିଷୟକୁ ଉପଲବ୍ଧି କରିଥିବେ। ଯଦି ଉପଲବ୍ଧି କରିଥାନ୍ତି ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଏଇ ବର୍ଷ ଯଦି ଆପଣ ମୋହିନୀ ଏକାଦଶୀ ବ୍ରତ ରଖିପାରିନାହାନ୍ତି ତାହେଲେ ଆସନ୍ତା ବର୍ଷ ରଖିବେ। ଆଉ ଆଗକୁ ଯୋଉ ଏକାଦଶୀ ବ୍ରତ ଆସୁଛି, ଆଟଲିଷ୍ଟ କିଛି ନିୟମ ମାନିକି ଆମ ଜୀବନକୁ ଆମେ ମାନେ ସଫଳ ଧନ୍ୟ କରିପାରିବା। ଏତେ ସମୟ ଧରି ଧୈର୍ଯ୍ୟର ସହିତ ଶୁଣିଥିବାରୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବା ପାଇଁ ଚାହିଁବି। ହରି ହରି ବୋଲ, ଜୟ ଜୟ ଶ୍ରୀ ରାଧେ। କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ଟାଇପ କରିଦିଅନ୍ତୁ ହରି ହରି ବୋଲ, ଜୟ ଗୁରୁ।